उत्सवकर्मणि अद्य रुक्मिणी कल्याण महोत्सवे महालक्ष्मी मंत्र संपुटित महालक्ष्मी अष्टोत्तर शतनामानि कारयिष्ये। ओं हिरण्यवर्णां हरिणीं स्वर्णचितस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः। महालक्ष्मीं गुणेश्वरीं ध्यायामि तां महावः जातवेदो लक्ष्मीवनवगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामशुम्भुरुषा रत्रसिंहासनं समर्पयामि। अश्रुपूर्वामृतमध्यामस्त्रिनाथप्रबोधिनीं श्रियन्देवीवक्पये पादयोः पाद्यं समर्पयामि। कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्त्राञ्जलं दीतृक्तां दर्पयन्तीं पद्मेस्थितां मत्वर्णान्ताम् आचमनीं समर्पयामि। चन्द्रां प्रभातां दृष्टिं लोके देवीष्टामुदारां तां मत्स्नेमि यामि। जातो वनस्पतिस्थो वृक्षोऽथ सबलार्धपदार्थं तु माजान्तरायाश्च बाह्या लक्ष्मी शुद्धोदकस्नानं समर्पयामि। स्नानानन्तरं समर्पयामि। कीर्तिश्च मणिनाथः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रे अस्मिन् कीर्तिमर्त्यं दधातु मे। वस्त्रोत्तरीयं समर्पयामि। क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीम् अभूतिं समर्पयन्तु उपवीत आभरणानि समर्पयामि। यद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करेषिणि ईश्वरीं सर्वभूतानां दिव्यपरिमलगन्धान् धारयामि। गन्धानाम हरिद्राङ्कुमं समर्पयामि। पशूनां रूपमनस्समे श्रेष्ठयतां यशः पुष्पमालिकां समर्पयामि। पुष्पै पूजयामि। ओं लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धवैभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्द। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी प्रकृत्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी विकृत्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी विद्यायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी सर्वभूतहितप्रदायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमल प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी श्रद्धायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी विभूत्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय महालक्ष्मी सुरभ्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं परमात्मिकायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी वाचे नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद ह्रीं श्रीं नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी शुचये नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी स्वाहायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी स्वधायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय महालक्ष्मी सुधायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी धन्यायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी हिरण्मयी नमः। ओं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी लक्ष्मी नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नित्यपुष्टायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी विभावर्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमलालय प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं महालक्ष्मी आदित्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी दित्यै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी दीप्तायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमलालय प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी वसुधायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय ओं श्रीं श्रीं महालक्ष्मी कमलायै नमः। ओं श्रीं ह्रीं श्रीं कमलालय प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी कान्ताय ओं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद
कामाक्षि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं महालक्ष्मी कांताय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमला आयी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी अनुग्रह प्रदायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी बुद्धये नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी अनघायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी हरिवल्लभायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी अशोकायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी अमृतायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी दीप्तायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी लोकशोक विनाशिनी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी धर्मनिलयायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महा करुणायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी लोकमात्रे नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महालक्ष्मी पद्मप्रियायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं महालक्ष्मी पद्महस्तायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी पद्मसुंदर ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं पद्महस्तायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद उट्टुपडितது श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पद्माक्षी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पद्मसुंदर्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पद्मोद्भवायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं पद्ममुख्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महालक्ष्मी पद्मनाभ प्रियायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद महालक्ष्मी रमायी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं श्रीं महालक्ष्मी पद्मगंधिन्यै नमः ओम श्रीं पद्मिन्यै नमः प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पद्मगंधिन्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पुण्यगंधायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी सुप्रसन्नायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी प्रसादाभिमुख्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी प्रभायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं चंद्रवदनायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं महालक्ष्मी चंद्रायै नमः ओम श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी चंद्रसहोदर्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी चतुर्भुजायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी चंद्ररूपायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी इंदिरायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी इंदुशीतलायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी आह्लादजनन्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पुष्ट्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी शिवायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी शिवकर्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी सत्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी शिवायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी तुष्ट्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी दारिद्र्यनाशिन्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी प्रीतिपुष्करण्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी शांतायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी शुक्लमाल्याम्बरायै नमः। ओम श्रीं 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 कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी श्रियै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी भास्वती नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी बिल्वनिलयायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी वरारोहायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी यशस्विन्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी वसुंधरायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी उदारांगायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी हिरण्मय्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद हेममालिनी नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं धनदानगर्जी नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सिद्धये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं महालक्ष्मी त्रैलोक्यगुण्यायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी शुभप्रदायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नृपवेश्यकदानन्दायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमल प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी वरलक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी वसुप्रदायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी शुभायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये महालक्ष्मी हिरण्यप्राकारै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी समुद्रतनयायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी जयायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी मंगलादेव्यै नमः। प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी विष्णुपत्नी नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद लक्ष्मी प्रसन्नाक्षी नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं नारायण समाश्रितायै नमः। कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महा दारिद्र्यध्वंसिन्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं सर्वोपद्रववारिण्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी नवदुर्गायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये ह्रीं श्रीं महालक्ष्मी काल्यै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी ब्रह्मविष्णु शिवात्मिकायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी त्रिकालज्ञान संपन्नाय। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी आब्रह्मकीटजनन्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ह्रीं श्रीं महालक्ष्मी वर्णाश्रमविधायिन्ये नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी निजाज्ञारूपनिगमायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी पुण्यफलप्रदायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं सिन्धूरीकृतपादाब्जधूलिकायै नमः। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी
सिद्धसम्पुटमौक्तिकायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद महालक्ष्मी पुरुषार्थप्रदायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं महालक्ष्मी पूर्णायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी भोगिन्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी भुवनेश्वर्यै नमः क्षुत्युपासामलाञ्ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमर्थ्यन्त सर्वाण्यर्नुत मे गृहात् गन्धद्वारान्धुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीष् सर्वभूतानां तामिको बह्वये श्रीर्वर्चः समायुष्यमारोऽद्यमावीधाच्छोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः महामंगलदेवता महालक्ष्म्यै नमः समस्तोपचारान् समर्पयामि.